जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो, अउ महू स्वस्थ मस्त रहाबो आप मन के मया दुलार में। तो संगवारी हो, सांझ कुन के बेरा हो गए हवे, मैं हर बनाने वाली हूँ आज टमाटर की चटनी। तो टमाटर ला देखो, एक ने भुजा ले हाबो, है ना, डुबा ले हो, मतलब कि पानी में। अउ एक ही मिर्ची, धनिया और मेथी पत्ता, ये सब ला रख ले हूँ और मैं रेडी करत हूँ। तो चलो संगवारी हो, टमाटर ला काट लेथन, काटबोन तभी तो बनाबो ओकर चटनी, I mean झोझो ये भी बोलथे। और पता नहीं आप मन अउ का का बोलथो, तेन ला कमेंट में जरूर बताना। तो हमन तो टमाटर के चटनी बोलथन, झोझो भी कथे बोलथे भाई, मैं भी पहली बार सुने हूँ, महू ल नहीं पता रहिसे, लेकिन मैं काकरो जुबानी सुने हूँ कि वैसे भी बोलथे ऐसे करके। तो चलो मैं काटथों, फिर बनाबो चटनी। अउ आप मन बने रहो कंटिन्यू वीडियो में। संगवारी हो, देखो ना, टमाटर ले एक ठन डुबा ले, डुबा ले रहते तो बने हो जाते हैं ना। बहुत मजा आथे टमाटर चटनी खाए में। आथे कि नहीं आथे, तेन ला बताहू आप मन। अउ हमन ला तो आथे भाई, छत्तीसगढ़ी हमन ला ज्यादा आथे, तइसे लागथे। ओकर मन के तो भाजी, टमाटर चटनी, ये सब चीज है ना, एकदम फेवरेट रहिथे। तो संगवारी हो, आप मन कंचे जहू झन, बने रहू वीडियो में। तो मैं पूरा कटिंग कर लेथों, ओकर बाद मिलथों आप मन से। तो काट लेव टमाटर, अउ मेथी, धनिया, मिर्ची, अउ डालहूँ मटर। ई सब ला डाल के बनाहूँ आज संगवारी हो टमाटर चटनी। चलो, एला सेट कर लेथों। पकड़ तो थोड़ा सा इसे। तो संगवारी हो, कट गे मोर ए डहार देखो पूरा टमाटर, मेथी, धनिया, मिर्चा, अउ बनने वाला है आज टमाटर के झोझो, टमाटर चटनी संगवारी हो। अब वहू है, वहू अइसने घलक नाम है कथे, वहू नाम घलक हरे एकर। अजीब से है लेकिन ना, झोझो। तो मैं चढ़ा लेथों कढ़ाई। त संगवारी हो, एकरा कढ़ाई चढ़ा ले अउ तेल लग डाल ले हूँ और मैं गाना सुनत रहा हूँ। कौन से वाला? सीजी के अभी एकदम ट्रेंड गाना है, कान के वाली माँ। सुने हो संगवारी हो, सुने का आप मन देख के घलक आगे हो, है ना, पिक्चर ला। अउ मैं हर तो अभी गे नहीं हूँ, बट अभी ना मनात हूँ पति देव ला, जाबो नहीं से घर। तो ओमे के गाना एकदम मस्त लगथे ना, कान के बाली मा, होठ के लाली मा। एकदम मस्त हे गाना संगवारी हो। गाए गाए भात हे, लेकिन आप मन के आगू में गाए बर नहीं भावत हे। एको बार गाए नहीं ना एखर सेती। अब बाकी अइसन में तो गुनगुनात रहिथों। त संगवारी हो, एकदम बढ़िया हे कहा थे पिक्चर हा, गुनिया पिक्चर। तो आप मन कोन कोन मन देख के आगे तेला बताहू। अउ मिही हो अभी लगथे नहीं देख के आए हो, बताओ, सबसे पिछुआ गे हो देखे में। अउ ठंडी अतेक लागथे कि स्वेटर ह तो ना सुबह से ही पहिने रहो, तेन ला निकालो घलक नहीं। अब ना मोर वाला स्वेटर जो है ना संगवारी हो, ते ना एकदम मोटू लागथे मोला, मतलब कि घर में रहे ना त ओकर मतलब हाथ भी ऐसे ऊपर नहीं होए, जानथो नहीं हमर मन के लेडीज वाला स्वेटर में ना। अउ तो मैं ना ये मोर पति देव के स्वेटर ला मैं हर पहिन लेथों, ओए ला नहीं पहिने, काबर कि ओकर कन तीन चार ठन हावे, एकर कारण ना एल नहीं पहिने, त ए हा मोर काम आथे। अउ एकदम मोर में देखो मस्त होथे, त मैं हर पहिनथों एला, ओ हर नहीं पहिने। त संगवारी हो, चलो तेल ला गरम होन देथन, फिर डालबो मिर्ची, मेथी, अउ मटर, फिर टमाटर। त अइसने बनही हमर टमाटर चटनी के झोझो हा। तो चलो आप मन बने रहो कंटिन्यू। तो संगवारी हो, देखो डल गे मिर्चा, पहले डाले हो, ओकर बाद डाले हो मेथी पत्ता अउ प्याज, अउ ओमन ला भूंजे हूँ। ओकर बाद डाले हो मटर, देखो मटर भी डले हे, अउ ओकर बाद डल गे टमाटर। त अब्बड़ देर ले गोठियात रहेंव ना आप मन साथ, एखर सेती ना का बोलथे, एकदम गरम हो गे रिहिसे, त जल्दी जल्दी डाले ल पड़ गे मोला संगवारी हो। अउ बनही आज एकदम चुटुक ले खट्टा वाला टमाटर के चटनी। त मैं जो गाना बतात रहेंव ना संगवारी हो, कान के बाली मा, होठ के लाली मा, एकदम मस्त लागथे ना वो गाना हर, बहुते सुने सुने भाथे। अउ ओकर से पहले एक ठन अउ पिक्चर आए रहिसे, पता है ना आप मन ला, ओकरो गाना मन एकदम सुंदर सुंदर हे। का पिक्चर रहिस संगवारी हो, भूलत हों मैं, अमलेश नागेश के। चलो जल्दी आप मन कमेंट करके बताओ कौन सी पिक्चर हरे, मैं भूल गए लेकिन आप मन नहीं भूल सको, ठीक है? बताना जल्दी से कमेंट में कौन सी पिक्चर रहिसे तेन ला। आप मन के लिए एकदम सस्पेंस छोड़ दे हूँ। वैसे आप मन ला पता होही, नहीं पता होही, ऐसे वाला नहीं है। पता महू ल हे, लेकिन मैं जानबूझ के नहीं बतात हूँ, आप मन बताओ करके। तो जरूर बताना, ठीक है? जाना जाना है ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना है ना। है ना संगवारी, यही वाला गाना है ना? ये गाना आप मन गा के सुनावत हों, नाम ला आप मन बताओ। तहू ला जाना है, महू ला जाना है, के अउ ना, अब मोर एमन सबो डला गे हे, त एकर एहे होत तक ना मैं का करथों, चावल ला थोड़कुन देख लेथों अउ धो के चढ़ा देथों। तो चलो, वो काम ला करथों, फिर बने रहो आप मन मोर वीडियो में। तो मोर चावल ह थोड़ा से और बचे हे, मतलब कि देखत हो, अउ ए डहर देखो मोर चटनी हा, मतलब कि चटनी हा बन गे झोझो, टमाटर हा बन गे झोझो। तो थोड़ा से और फिर एला बंद कर दूँ, धनिया डाल दे हूँ, धनिया पत्ती भी डाल दे मैं हर, अउ थोड़ी देर बाद एहर बन के हो जाही रेडी, फिर चढ़ा दूँ खाना। तो संगवारी हो, अउ एती ईशु के दादी लेके आए हे बहुत सारा तोस। ये वाला तोस एकदम मस्त लागथे ना संगवारी हो। अउ ओहर लइका मन बर चाय के साथ खाए के लिए लेके आए हवे, बाजार गे रिहिस ना ता। तो संगवारी हो, चलो ये वाला ब्लॉग के यहीं पे एंड करथों। मिलबो आप मन के साथ नया वाला ब्लॉग में। वीडियो अच्छा लागिस होही त लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू संगी संगवारी करा। अउ नवा संगवारी मन ह जेन मन जुड़त जात हव, तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा देहू संगवारी हो। तब मिलबो इसने नया वाला ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।